अखियां अलाला वञ बेवस लगियां जो लगियां सजण ते देना जो लगियां आते देना अखियां अलाला आशिक जो हवाला आशिक दींदो आहे, चोर जो हवालो चोर दींदो आहे, भाग्य जो हवालो भाग्य दींदो आहे। सचल सरमस्त आशिका सलमान फारसी बि आशिका सचल सोनो पंहिंजे इश्क जे नज़र सां सलमान जी दुआ करे रहियो आहे। जेतो उन अखियां दा मुल है महांगा, मुल है महांगा। मालिक तो चैसे हेॾा माण्हू सोना सोना तो जालो फिरन था पिया, पोइ बि तूं बेचैन छो आहे? चए इन्हनि जूं अखियूं अलॻि आहिनि, मुंहिंजे यार जी दीदी अलॻि अलॻि। उन अखियां दा मुल है महांगा, अल्लाह मुल है महांगा जो लगियां आते देना अखियां अलाला वञ बेवस लगियां। मालिक तानो थोड़े सलमान जे एतिरो तोखे पंहिंजे महबूब सां प्यार पोइ वञी छो नथो पंहिंजे पाण खे आज़ाद छो नथो कराई? लतीफ़ सरकार सोनो सचल सही जवाब थो ॾे। जे तो है झोकरा झने दी, झोकरा झने दी। जेतो ज़ाहिरी तौर ते मुंहिंजो महबूब मूंखां परे आहे, तुंहिंजा शर्त बि ॻौरा आहिनि, मां कीअं कयां? दिलि त चढ़े थी वञा, पर तुंहिंजे शर्त पूरा करण जी ताक़त आहे ई कान का। है झोकरा झने दी, झोकरा झने दी। तव्हां करे थो चवे मैं अणकारो सुहिणा खां सिलसिलो हलंदो आहे। आशिक पंहिंजे महबूब खे चवंदो आहे त पिरी मुंहिंजी पारत थिए। मैं अणकारो सुहिणा अखियां अलाला वञ बेवस लगियां। दुनिया के ख़बर त सलमान इश्क में सच्चाई करे वेही रहियो, मुझे प्रिय भी दीवाने के छा कयो? सलमान छा थो चवे? किबला हेतिरो सोन अचे खड़ी वञी ॾींस। सलमान छा थो चवे? किबला हेतिरो बाग फर झले। सलमान हल त हलो सोना अली अबू बकर उमर जी मुंहिंजा दिलबर खखड़ियूं मेड़े अचो, सुकल खखड़ियूं मेड़े अचो, जेके कंहिं कम जूं न हुजनि, सड़ियलूं हुजनि, मां मुस्तफ़ा लॻाईंदो वञा। पुछो पाणी ॾींदा वञो, ॾींहुं थींदो वञे, बाग बि तयार आहे त फर बि बीठो आहे। सलमान गुलाम गौर कजा पाण फरमाइनि था, गौर कजा पाण फरमाइनि था नियतुल मुमिन खैरुम मिन अमलिही। मोमिन जी नियत उन जे अमल खां वधीक भली आहे। मोमिन जी नियत उन जे अमल खां वधीक भली आहे। हिते आया त सभई मोमिन आहिनि, मगर नियत सभ कंहिंजी पंहिंजी पंहिंजी आहे। को कहिड़ी नियत खणी आयो आहे, को कहिड़ी नियत खणी आयो आहे। भलो भाग वारो उहो आहे जेको इहा नियत खणी आयो आहे अल्लाह जे कामिल वलीअ जे उर्स में थो वञा। मन मदीने वारे घोट जी उहा रहमत जी छिटकार अची वञे त अल्लाह जे कामिल वलीअ जे सदके मुंहिंजो बि बेड़ो पार थी वञे। इन नियत वारो भलो हबीब बिन सलीम राई रहमतुल्लाह अलैहि बकरियूं चारींदो आहे। छा कंदो आहे? भला फ़कीर छा कंदो आहे?
छो बकरी चारींदो आहे इन करे त मुंहिंजे महबूब मदीने जे मीर बकरियूं चारियूं। अल्लाह खुदा जे कामिलन खे हर निस्बत पंहिंजे यार जी वणंदी आहे। सदन जो हिकिड़ो गुलाम परे खां पंध करे निकितो आहे त पंहिंजे पीरीअ जो वञी दीदार करे अचां, पंहिंजे मुर्शिदनि जो दीदार करे कदम बोसी करे अचां, दिलबर जो दीदार करे पंहिंजे अंदर जी कट लाहे अचां। अल्लाह जे कामिल वलीअ जो हबीब बिन सलीम राई रहमतुल्लाह अलैहि जो गुलाम निकितो आहे। जॾहिं सदन जे दरबार ते पहुतो आहे मालूमात कंदो आहे, ख़बर पवंदी आहे त सुहिणा क़िबला हबीब बिन सलीम राई रहमतुल्लाह झंगल में बकरियूं चारण जे लाइ विया। सदन जो गुलाम निकिरी पवंदो आहे, झंगल जे तरफ़ वेंदो आहे, ॻोल्हे ॻोल्हे जॾहिं बकरियुनि ते नज़र पवंदी आहे सुभान अल्लाह निहारींदो आहे त मुंहिंजो कामिल मुर्शिद निमाज़ पढ़ी रहियो आहे ऐं बकरियुनि खे वरी झंगल जो भगड़ चारे रहियो आहे। यार सां यारी रखी त ॾिस, फकीर यारी रखी त ॾिस, दुनिया वारनि सां रखंदे हिकु दफ़ो त नींहुं खे पार करे छॾियो आहे। चरनि वांगुरु मोबाइल कन ते आहे, रोड ते त रोड ते, खेड़ीअ में त खेड़ीअ में, ईंदा वेंदा चवनि ॾिस केॾो बेवकूफ़ आहे, ईंदा वेंदा ताना हणंदा वञनि। पर मदीने वारे मीर असांजे नींहुं लाहींदे ईंदा वेंदा त छा पर झंगल जा जानवर बि चवंदा सुभान अल्लाह तूं असांजे मथां हल त तुंहिंजे कदमनि खे चुमो। हबीब बिन सलीम सुहिणो निमाज़ पढ़ी रहियो आहे, सदन जो बकरियूं भगड़ चारे रहियो आहे। गुलाम ॾिसी हैरान आहे, इंतज़ार थो करे सुहिणे कामिल मुर्शिद हबीब बिन सलीम राई रहमतुल्लाह अलैहि मुंहिंजा दोस्त निमाज़ पढ़ी फारिग़ थींदा आहिनि। गुलाम कदमनि में किरी पवंदो आहे, ज़ियारत खां मुशर्रफ थींदो आहे, ज़ियारत करे दिलबर खे चवंदो आहे ओ महबूब जीव बच्चा क़िबला ॻाल्हि सम्झ में कान आई आहे, बच्चा कहिड़ी ॻाल्हि सम्झ में कान आई आहे, ओ मुंहिंजा पीरी सम्झ में नथो अचे त भगड़ ऐं बकरियुनि जो कॾहिं खां पाण में ठाह थियो आहे। अल्लाह जे कामिल वली निहारे पाण जवाब फरमायोसि त बच्चा जॾहिं का हबीब बिन सलीम पंहिंजी दिल पंहिंजे यार जे हुज़ूर में हाज़िर कई आहे त काइनात जे ज़र्रे ज़र्रे जो ठाह थी वियो करे तू चाही थो शेर भी तुझे कदमन में गिरी पवे, शीर जे मथा इब्राहिम बिन अदम वागे काठ रखी लॾे हली सवलो दस थो जे इहा दिल पंहिंजे यार जे हवाले करे छॾे दुनिया खां बेनियाज़ थी वञे। पोइ जेकॾहिं झंगल जबल में हलंदे त झंगल जा जानवर भी तुंहिंजे कदमनि में पिया हूंदा। अल्लाह जे कामिल वली हबीब बिन सलीम सदर जे हथ में मुंहिंजा दोस्त अज़ीज काठ जो हिकिड़ो प्यालो ठहियल आहे। गुलाम चवे थो क़िबला ॾाढो परे खां आयो आहियां, उञ ॾाढी लॻी आहे। उन ख़ुदा जे कामिल वली उन पत्थर जे हेठां उहो काठ जो प्यालो रखी करे जीअं जो पंहिंजे हथ जो ज़ोर ॾिनो आहे ॿ नहरूं वहण शुरू थी वयूं, हिकिड़ी खीर जी नहर त ॿी माखीअ जी नहर। पाण फरमाइनि था बच्चा दिल चवई त खीर पी, दिल चवई त माखी खा। ही छा जो कमाल आहे, दिल जो कमाल आहे। छा जो कमाल आहे दोस्त, दिल जो कमाल आहे। हीअ दिल दे, हिन दिल जो सौदो कर, भले तुंहिंजो ज़ाहिरी जिस्म ज़ाहिरी तोखे पटको आहे या नाहे, ज़ाहिरी तुंहिंजे मुंहं ते सुहारी आहे या नाहे। अल्लाह जे दरबार में पटके ऐं ॾाढ़ीअ जो सवाल नाहे, ग़रीब अमीर जो सवाल नाहे। अल्लाह जे दरबार में अगर परखा रब फरमाइंदो यौम ला यंफ़उ मालुन वला बनून इल्ला मन अतल्लाह बिक़ल्बिन सलीम। अल्लाह ताला फरमाइंदो ओ मुंहिंजा बांदड़ा मां अल्लाह जे दरबार में दुनिया दौलत जी हैसियत नाहे, मां अल्लाह जे दरबार में तोखे दौलत कम कोन ईंदी, पुट कम कोन ईंदई, नियाणियूं कम कोन ईंदई, कुछ भी कम कोन ईंदई। मां अल्लाह जे दरबार में अगर तोखे का कम अचण वारी शइ आहे त उहा तुंहिंजी दिल आहे।
सवलो सौदो काहे फ़कीर, सौदे में दुखियाई केड़ी है चाहे तो तकलीफ़ ॾिनी आहे ख़ुदा जा बाना। 100 निमाज़ूं पढ़ माण्हुनि खे ॾेखारण जे लाइ, 100 निमाज़ूं पढ़। अदो वली दाद खे ॾिसी करे सवली निमाज़, करीम दाद खे ॾिसी ढिघी निमाज़, 100 निमाज़ूं पढ़, पर जेकॾहिं इश्क जो रुगी बरकातूं नफ़िल पढ़ त सुभान अल्लाह। ओ मुझे दोस्त अजीज, इन तुझे वजूद में अल्लाह जे ज़ात ब चेहरा रखिया। हिकिड़ो चेहरो मखलूक जे लाइ, हिकिड़ो चेहरो ख़ालिक जे लाइ। जेॾी महिल सुबुह जो वेझी सिंजी वॻो पाईंदो आहे, साम्हूं शीशे ते बीहंदो आहे, पंहिंजी शेव ॾिसंदो आहे। जेकॾहिं मौलाना साहब आहे, पंहिंजी दस्तार ॾिसंदो आहे। सिंधी टोपीअ वारो आहे, सिंधी टोपी ॾिसंदो आहे। निशान बि मुंहं ते बर्दाश्त न कंदो आहे। मतां को साम्हूं चवे अॼु निंड मां उथी हलियो आयो आहे, छाजे करे ईअं कंदो आहे? दुनिया वारा तोखे कुझु बि ॾेई कोन सघंदा, कुझु बि खसे कोन सघंदा। रुॻी दुनिया जे ताननि खां डिॼंदो आहे। मतां दुनिया वारो को तानो ॾे त अॼु मुंहुं धोई बि कोन आयो आहे, मुंहं तां निशान लाहे बि कोन आयो आहे। जेकॾहिं दुनिया जे ताने खां डिॼण जे लाइ 100 दफ़ा मुंहं खे धोईंदो आहे, मुंहं खे साबुण हणंदो आहे, बेसन जा क्रीम हणंदो आहे, पाउडर हणंदो आहे, इन जे लाइ त दुनिया चवे त माशा अल्लाह गिटड़ा केॾा भला अथसि, चहिरो केॾो सुहिणो अथसि, कीअं न गुॾड़ो थी आयो आहे। जेकॾहिं दुनिया जे आॾो इन गुॾड़े चिड़चिड़ा पाण खे संवारींदो आहे, ही चहिरो दुनिया खे ॾेखारण जे लाइ, पर हे जेको चहिरो आहे उहो रब्बुल आलमीन जे ॾेखारण जे लाइ। फ़ैसिलो तोखे करणो आहे, दुनिया के खुश करणो आहे या रब के खुश करणो आहे? फ़ैसिलो तोखे करणो आहे। हे फ़कीर आहे सैर साईं जो, वाइदे वठण वारो नाहे, ज़बरदस्ती करण वारो नाहे। तुंहिंजो फ़ैसिलो तुंहिंजे कोर्ट में छॾण वारो आहे, मर्ज़ी तुंहिंजी आहे। पोइ फ़ैसिलो सौदो करी या न करी, ही सौदे जो निज़ाम आहे। पोइ नफ़ो तुंहिंजे साम्हूं आहे, नुक़सान बि तुंहिंजे साम्हूं आहे। हिकिड़ो चहिरो दुनिया खे ॾेखारण जे लाइ, मख़लूक जो चहिरो, मख़लूक जी वहवा, मखलूक जो तानो, हिकिड़ो चहिरो ख़ालिक जे ॾेखारण जे लाइ। जेकॾहिं मखलूक जो तानो नथो सही सघी, ॿुधाए त ख़ालिक जो तानो कीअं सहंदे? पंहिंजे दिल खां पुछ, पंहिंजे दिल खां पुछ, छा तुंहिंजी दिल तोखे चवे थी त मखलूक जो तानो भले सौ, अलाह जे ताने जो ख़ैर आहे? छा इहा ॻाल्हि क़बूल आहे? ॻाल्हि फ़कीर, इहा ॻाल्हि क़बूल आहे? मदीने जो मीर जेकॾहिं मुंहिंजा दोस्त अज़ीज़ दोरा ॿोॾे, ओ मुंहिंजा ग़ुलाम, ओ मुंहिंजा उम्मती, कलमो त मां मुस्तफ़ा ते पढ़ियई, लेकिन मां मुस्तफ़ा खे पंहिंजे दिल में जॻह केतिरी ॾिनई? दुनिया खे ॾेखारण जे लाइ त वाह वाह कयई, वॾा वॾा मीलाद कयई, वॾियूं वॾियूं यारियूं कयई, लेकिन तोखे इहा ख़बर कान्हे का अल्लाह जे दरबार में देगी जो सौदो कोन हूंदो आहे, अल्लाह जे दरबार में ढगन जो सौदो कोन हूंदो आहे। अल्लाह जे दरबार में जेकॾहिं मुंहिंजे मदीने वारे मीर जे इश्क में सचाईअ सां मीलाद जे लाइ हिकिड़ो जेकॾहिं गिलास पाणीअ जो बि ॾेई छॾी त तुंहिंजा ॿई जहान ठही। जेकॾहिं हिकिड़ो वटो खीर जो यारीअ वारे यार जे इश्क में उन जे नियत में ॾेई छॾी, तॾहिं बि तुंहिंजा ॿई जहान ठही पवंदा। पर इश्क में छो त नियतुल मुमिन खैरुम मिन अमलिही, ईमान वारे जी नियत उन जे अमल खां वधीक आहे। छो त यादि रखी छॾिजा, अल्लाह जे निज़ाम में इहा ॻाल्हि रखियल आहे, जेको यारीअ वारो हूंदो आहे ॿारहीं बि उन खे नसीब थींदी आहे। याद रखी छॾ, तारीख़ ॻणींदो वञ, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, वरी चओ त यारहीं न 12। जेकॾहिं यारीअ खे छॾींदे त 12 जे लाइ रस्तो ई कोन अथई। पहिरीं यारहीं ठही, यारीअ वारो केरु आहे? अब्दुल कादिर जीलानी घोट, मुझे महबूब पीरन जे पीर, रोशन ज़मीर, महबूब सुबहानी, शहज़ाद लामकानी, सैयदना मुर्शिदना अब्दुल कादिर जीलानी रहमतुल्लाह अलैह हसनी हुसैनी घोट सां प्यार कंदे जेकॾहिं यारी नसीब थींदे, तव्हां दुनिया सॼे ते निगाह करो। मां तव्हांखे चैलेंज थो करे छॾियां, 12 जो मीलाद उनखे नसीब थींदो आहे जेको यारी करण वारो हूंदो आहे।
भले दुनिया ते नजर फेरायो, सॼी दुनिया ते नजर फेरायो, भले सबको चवे त मां आशिक़ मुस्तफ़ा हां, सबको चवे त मां गुलामान मुस्तफ़ा हां, लेकिन जेकॾहिं यारी क़बूल यारी वारे के तू कबूल कदे त बारी वारो तोखे कबूल कंदो। यारी वारे सां तू प्यार कदे बारी वारो तोसां प्यार कंदो। मां नथो चवां हे मुंहिंजो निज़ाम नाहे, अॼु त रब जे क़ुरान जो फेरो ॾियारी हे त मुंहिंजे ख़ुदा जो निज़ाम आहे। सबको पंहिंजे महबूब सां प्यार कंदो आहे। अल्लाह जे क़ुरान करीम खे फेरो थो ॾियां, क़ुरान जा हाफ़िज़ वेठा हूंदा। अल्लाह ताला जे महबूब जे दरबार में हिकु अहिड़ो टोलो आयो आहे जंहिंजे अर्ज़ कयो आहे त अल्लाह जा नबी असां मुवहिद आहियूं, असां अल्लाह सां प्यार कंदा आहियूं, असां अल्लाह जा आशिक़ आहियूं, असां अल्लाह जे वहदानियत जा इक़रारी आहियूं। दिलनि जा हाल ॼाणंदड़ रब, दुआनि जा क़बूल कंदड़ रब, उन रब फरमायो जिब्राईल जी रब जलील वञ मुंहिंजे महबूब खे चओ इन्हनि खे चवे जेके मां अल्लाह जे वहदानियत जी दावा था कनि, मुंहिंजे प्रिय खे चओ इन्हनि खे चवे कुल इन कुंतुम तुहिब्बून अल्लाह। 3 महीना अॻु में वीचारे फ़क़ीर मज़ार प्रोग्राम वरितो, कुझु त तव्हांखे मिलियो ॾियो फकीर मज़ार ईअं न छा। अल्लाह ताला मुझे महबूब के फरमायो ओ मुझा प्री अर्श अज़ीम ते अचण वारा दिलबर, बिना जुती लाहण वारा महबूब, सुम्म दना फतदल्ला फकान क़ाब क़ौसैन औ अदना वारा महबूबा। इन्हनि खे चओ जेके मां अल्लाह जे वहदानियत जी दावा था कनि, मां अल्लाह जे कुर्ब जी दावा था कनि, मां अल्लाह जे प्यार जी दावा था कनि। ओ मुंहिंजा पीरी इन्हनि खे चओ फतबिऊनी, पीरी ऐलान करे चओ, पीरी ऐलान करे चओ मौला छा चवां, मुंहिंजा महबूब चवीन त मुंहिंजी ताबेदारी कयो। मौला छो? रब चए थो पीरी जेको तुंहिंजे दरबार ते ईंदो आहे मां अल्लाह बि उन सां क़बूल कंदो आहियां। सिलसिलो ठहियल आहे। आशिक़नि मुल्लनि वीचारनि खे कहिड़ी ख़बर त इश्क छा थींदो आहे, अंधे खे कहिड़ी ख़बर त संग जोर में बहनिया ठहियल अखि वारो ॾिसंदो। इश्क जी ख़बर मुल्ले खे कहिड़ी ख़बर जेको ख़तमनि ते गुज़र करे, जेको हेॾो पेट रखे पराई मानी टके, उनखे कहिड़ी ख़बर। इश्क जी ख़बर उनखे पवंदी जन थाणे में पंहिंजे पाण खे पीड़ायो, इश्क जी ख़बर उनखे पवंदी जन सूदी ते पंहिंजा सिर वहाए। आशिक़ थियण को सवलो आहे ॾुखियो आहे। अल्लाह जे ज़ात फरमायो मुंहिंजा महबूबा, मां अल्लाह जे मोहब्बत जी दावा करण वारनि खे चओ तो प्रिय मुस्तफ़ा जी, तो महबूब जी ताबेदारी क़बूल कनि, तो महबूब खे पंहिंजे जीअ में जाइ ॾियनि, तो महबूब सां प्यार कनि। पोइ हींअर दावा कनि था असां त ख़ुदा सां प्यार कयूं, पर मुंहिंजा पीरी जे तुंहिंजी ताबेदारी क़बूल कंदा त मां अल्लाह उन्हनि सां प्यार कंदोमांइ। ये सिलसिलो कंहिं शुरू कयो? ॻाल्हाए दोस्त, सिलसिलो कंहिं शुरू कयो? ख़ालिक़े काइनात पाण शुरू कयो आहे। अल्लाह पंहिंजे प्यार करण वारनि जे लाइ क़ैद लॻायो आहे। डायरेक्ट मां अल्लाह सां प्यार करण वारा तुंहिंजो प्यार क़बूल नाहे जेसिताईं मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा जे दरबार जी हाज़िरी नथो ॾी। अञा थोरो मथे वञ, मेराज जे रात खे आॾो रख जॾहिं मुंहिंजे आका फरमायो जिब्राईल जी महबूब मस्जिद हराम खां साथी रहियो आहे, हाणे बीही जो तो अॻिते हल। या रसूल अल्लाह हिम्मत नाहे पर सड़ी वेंदा। मुंहिंजे आका चयो जिब्राईल ॾे ख़बर भला अल्लाह में को कम कार अथई? जिब्राईल कहिड़ो अर्ज़ कयो या रसूल अल्लाह ॿियो कोई कम नाहे, क़यामत जो ॾिहाड़ो थिए, पुलिस रात हुजे, वार खां सनी तलवार खां तिखी, मां जिब्राईल जा नूरानी पर हुजनि तुंहिंजी उम्मत उन जे मथां गुज़र करे।
इश्क वारा ते ब्रेक ने पंहिंजे दिमाग खे पंहिंजे अकुल खे संभाल। जिब्राइल नूरानी मलाइकनि जो सरदार आहे, अर्श मुअल्ला खां मथे ॻाल्हि हलंदी आहे। हुअण त ईअं घुर्जे हा। जिब्राइल चवे या रसूल अल्लाह, अल्लाह जे दरबार में सुवाल कर, मुंहिंजा दर्जात बुलंद थियनि, पर न जिब्राइल खे ख़बर आहे मुंहिंजो मुस्तफ़ा राज़ी तॾहिं थींदो जॾहिं उन जे उम्मत जी मां ग़ुलामी क़बूल कंदुसि, महबूब जे उम्मत सां प्यार कंदुसि, महबूब राज़ी थींदो। उनखे ख़बर आहे जे महबूब राज़ी थी पियो त अल्लाह पाण ई राज़ी थी वेंदो। सिलसिलो रखियल आहे, इन सिलसिले में कड़ीअ सां कड़ीअ खे मिला। अल्लाह इहो क़ैद लॻाए छॾियो, हिते बि इहो क़ैद आहे। अल्लाह निज़ाम कुदरत में रखी छॾियो, पहिरीं यारहीं पोइ ॿारहीं, पहिरीं यारहीं पोइ ॿारहीं। अल्लाह पंहिंजे कुदरत में रखियो आहे, काइनात खे ॿुधाए छॾियो आहे ओ ॿारहीं सां प्यार करण वारा जेसिताईं यारहीं वारे यार सां नींहुं न लाहींदे तेसिताईं ॿारहीं वारे दिलबर जो दीदार कोन कंदे। जेकॾहिं चाहीं थो त मां ॿारहीं वारे महबूब मदीने वारे मीर जो आशिक़ थियां त पहिरीं यारहीं वारे जो आशिक़ थी, पहिरीं गाला गाला कंहिंजो आशिक़ थी, यारी वारे यार जो आशिक़ थी। अञा थोड़ो कोई ते मोट 1 2 3 4 5 हिते वरी 4 ऐं 5 गलिया पिया थई, ओॾे यारहीं ऐं ॿारहीं गली पई ते। यारहीं वारे खां सवा ॿारहीं जो मिलण मुमकिन न आहे, हेॾे वरी चईन खां सवा 5 जो मिलण मुश्किल आहे। जेकॾहिं चाहीं थो त मां पंजतन पाक जो आशिक़ आहियां, सोहणे अली, महबूब मोहम्मद, सोहणो हसन, सोहणो हुसैन, अम्मा खातूने जन्नत फातिमा ज़हरा रज़ियल्लाहु ताला अन्हा। जे पंजन जो प्यार चाहीं थो त पहिरीं चईन सां प्यार करणो पवंदई, छो त 4 पहिरीं थई 5 बाद में थई। जेको चईन सां प्यार कंदो उन्हनि खे ई 5 जो प्यार मिलंदो, जेको यारीअ सां प्यार कंदो ॿारहीं वारो बि उनखे मिलंदो। हाणे वरी सभई कड़ियूं पाण में मिला ईमानदारी सां। जेको चईन सां प्यार कंदो आहे उहो ई 5 सां बि प्यार कंदो आहे, जेको 5 सां प्यार कंदो आहे उहो ई यारहीं वारे सां प्यार कंदो आहे, जेको यारहीं वारे सां प्यार कंदो आहे उहो ई ॿारहीं वारे सां प्यार कंदो आहे। मुझे दोस्त अज़ीज़, हे निज़ाम कुदरत अल्लाह ताला पंहिंजे निज़ाम खे कीअं बनाए छॾियो आहे। हे अल्लाह जे कामिल वलीअ जे उर्स में अचण वारा, हे तुंहिंजो मुंहिंजो कमाल न आहे, तूं असां पाण ई कोन आया हो। मां पहिरियों जुमिलो अर्ज़ कयो त मुंहिंजा दोस्त असां आया न आहियूं, असांखे आंदो वियो आहे, कंहिं आणायो आहे, रब्बे करीम आंदो आहे। छो आंदो आहे? असांजे दिल में पंहिंजे महबूब जे ग़ुलाम जे मोहब्बत खे विधो। 1 कलाक ॾेढ गुज़री वियो, पासो बि कोन। कीअं पासो अचे साईं? आशिक़ ऐं माशूक़ जॾहिं राति में बीहंदा आहिनि, राति गुज़री वेंदी आहे, अज़ान थी वियो, अल भेणा झट में राति गुज़री वई। छो झट में राति साॻी 12 कलाक जी हुई, पर आशिक़ पंहिंजे महबूब जे दीदार में मस्त हो, महबूब पंहिंजे आशिक़ जे दीदार में मस्त हो। 12 कलाकनि जी ॼाण ई कान हुई। ही 1.5 कलाक तूं चिरियो बि न आहे, हेॾे होॾे बि कोन निहारियो अथई। फ़क़ीर जे मुंहं में पे तो निहारी ॻाल्हि छा आहे? अफ़लाक सुनाई जाती है, सीनों में छुपाई जाती है, इश्क मोहब्बत की मैं हाथों से नहीं नजरों से पिलाई जाती है। अल्लाह जे कामिल वलियन जो पैगाम, अल्लाह जे महबूबन जो पैगाम इन्हीं में पहुंचे। वो मुझा दोस्त अजीज जी उन जे पहुंचाण जो हक़ मुबारक तोखे अल्लाह जे कामिल वलिय जे उर्स में अचण वारा। तू पाण न आयो पर मुझे खुदा तोखे घुरायो। मान तो चवां, अल्लाह फरमाए तो इन्नल लज़ीना आमनू, उहे माण्हू जन ईमान आंदो, वो अमिलुस्सालिहात ऐं जन अमल सालिह कया, सयजअलु लहुमुर रहमानु वुद्दा। रहमान उन
कायनात जे दिलनि में मोहब्बतूं पैदा करे छॾियूं आहिनि। पोइ वेठा सुतड़ा त मिटीअ में पिया आहिनि, मथां त मिटीअ जा ढेर लॻा पिया आहिनि, मिटी जी ढेर त सॼे मुक़ाम में पिया आहिनि, मगर इन मिटीअ खे चुमंदो आहे। छो चुमंदो आहे? तूं नथो चुमी, चुमराइण वारो तोखे चुमराईंदो। तुझी मर्जी आहे। को कुत्ते खे चुमी ॾे, ॾिसंदा आहियो न, को कुकड़ खे चुमी ॾे, को कबूतर खे चुमी ॾे, को तितर खे चुमी ॾे, को कंहिंखे चुमे, को कंहिंखे चुमे। मुबारक तोखे जो तूं उनखे तो चुमी जंहिं महबूब मुस्तफ़ा जा क़दम वञी चुमिया। आख़िरी ॻाल्हि, पाणीअ जी सलाह बि कोन था कनि फ़क़ीर जो, ॾाढा पक आहे। इमाम रब्बानी केर दा केर गाला केर? इमाम रब्बानी मुजद्दिद मुनव्वर अल-फसानी रहमतुल्लाह अलैह जो खादिम आहे, जो नालो ख्वाजा बदरुद्दीन। दुरूद के भेरो रे त वॾो पाणीअ जा पिया। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। अने हिकु दफ़ो वरी पढ़। इमाम रब्बानी मुजद्दिद मुनव्वर अल-फसानी रहमतुल्लाह अलैहि सदन जो हिकिड़ो ग़ुलाम जंहिंजो नालो ख्वाजा बदरुद्दीन। छा नालो आहे? ॻाल्हि फ़क़ीर ख्वाजा बदरुद्दीन। कॾहिं त आशिक़नि सां वेही दिलि खोली आहे, सदाई माशूक़नि सां गुज़ारियो अथई। रुकी हलवे जो ख़्याल न कर, कॾहिं त रत ॾियण वारो बि थी, सदाई खाइण वारो न थी। याद रखी छॾ, ख़ुदा जो कसम खणी थो तोखे ॾिसां, जे हिकु दफ़ो महबूब मदीने वारे जे दर तां किरी ॾिठो, उहो दुनिया जे बादशाह खे बि खर न कंदो। छो त जेको महबूब जे दर तां पिनी ख़ैरात पलबो आहे, जेको महबूब जे दर तां पिनी ख़ैरात पलबो आहे। चओ जेको महबूब जे दर तां पिनी ख़ैरात पलबो आहे, उन जो रूह बि हिसाब कॾहिं बि कोन रलबो आहे। जेको महबूब जे दर तां पिनी ख़ैरात पलबो आहे। हिकु दफ़ो यार जे दर तां पिनी त ॾिस न, अदा छॾो हिन पैसनि सिर्फ़ फ़क़ीर में ख़ुदा खे मञे। जेके अथव सभई कीजे मां कॾहिं हिकिड़ो ई दफ़ो रखी वई। दौलत के छॾियो इहा निभागी त दुश्मन आहे, इहा ई इश्क में घारी विझंदी आहे। जानी जिगर भाइर जुदा केर कंदी आहे, इहा दौलत। मिठियूं केर टोड़ींदी आहे, इहा दौलत। दोस्तनि खे केर छिनंदी आहे, इन निभागी खे छॾियो। अचो त इश्क जे मैदान में लहो जिते यार मिले। मुझा दोस्त अजीज याद रखी छॾिजां, मदीने वारे मीर जे दर जी ग़ुलामी जेके हिकु दफ़ो नसीब थींदी आहे, जेके हिकु दफ़ो पीर जे दर जो पाणी नसीब थींदो आहे, उहो दुनिया जे अमीरनि जे तामन ॾे कोन निहारींदो आहे। ॿुधी छॾियो, हिन फ़क़ीर जो ऐलान हूंदो आहे, साईं तव्हां छा खाईंदो? किरी त कान अथव, भला बाकरो गोश्तड़ो खाईंदो, भला कारा मिर्च? अरे फ़क़ीर तूं छा खाराईंदे? जेके मदीने वारो यार खाराईंदो आहे उनखे दुनिया जी परवाह न हूंदी आहे। ख़ुशी तॾहिं थींदी आहे जेको आम फ़क़ीरनि खे खाराई, असांखे बि उहो खाराए त दिलि ठरी पवे त भाॻ वरी। अल्लाह जे वलीअ जे ख़ुशीअ में जेको ख़ैर थो करी, मौलवीअ खे बि उहो त को फ़ैज़ पवेसि, अंदर को ठरेसि, कक लहेसि, कुकड़ बकड़ खाई खाई कंध थुलो थी वञे, फ़ाइदो करो। ही मख़लूक ख़ुदा जी जेका आहे, जंहिंजा लटा फाटल आहिनि, जेके ग़ाइब आहिनि, ख़ुदा ऐं मुस्तफ़ा खे सभिनी खां वधीक याद रखी छॾ मुंहिंजो ख़ुदा जो कसम। ही फ़क़ीर वटि मंझि कोशिशि कंदा जिते आम नगर हूंदो हलंदे नंढड़नि ॿारनि सां वेही किरा खाई छॾींदो। ख़बर आहे त इन दाणनि में जेका बरकत आहे, हिन कुकड़नि बकरनि में कान्हे। काहे माण्हू भुलियल
जेके कुकड़े ने बकरन ते किरदा यार जो गुलाम थी यार जे दर ते खा दुनिया जे तामन मां त कढी छड़ी ख़बर ओ मुझा मिठड़ा भा इमाम रब्बानी सोने जो गुलाम ख्वाजा बदरुद्दीन रहमतुल्लाह अलैह मुझे दिल पर इमाम रब्बानी जे खिदमत में वेहंदो आ वुजू कराइंदो आ सदन जे खिदमत में अक्सर वक्त गुजारिंदो आ इमाम रब्बानी सोने जो मुसल्लो आ नमाज पढ़ी पढ़ी करे मुसल्ले जो जेको सजदे वारी जगह वो ॾाढी कमजोर थी वई आ ओ सदन जो गुलाम तो चवे आखिरी गाल गौर सां ॿुधजा ख्वाजा बदरुद्दीन तो चवे तो मुझा महबूबा मां गुलाम जी दिल थी चवे मुखे इजाजत मिले इन मुसल्ले मां इहो टुकड़ो कढी करे को नओं टुकड़ो विझा पहिरीं अर्ज कई त क़िबला नओं मुसल्लो पाण फरमायो बच्चा इहो सही आ क़िबला है निशान फाटी वियो आ इजाजत मिले इहो टुकड़ो कढी करे नओं कपड़ो हणा इमाम रब्बानी से फरमायो हा बच्चा तोखे इजाजत आ ख्वाजा बदरुद्दीन रहमतुल्लाह अलैह इमाम रब्बानी से जे नमाज वारे मुसल्ले मां सजदे वारो टुकड़ो कोरे कढियो आ उते नओं टुकड़ो हणी करे ओ सजदे वारो टुकड़ो पंहिंजे टोपीअ में सिबी बंद करे छॾियो आ तू असां भी चऊं था अल्लाह जे वलियन सां प्यार ॾाढो प्यार पर तुंहिंजो असांजो दोहो कोन्हे अॼुकल्ह पीरनि करे बि रत छॾियो कणक जो देरो लथो न लथो हारीअ जे घर में पहुतो न पहुतो साईं जो माण्हू को चइबो मण अन जो तॾहिं जाए साईं मुंहिंजे जा बच्चा खाइनि न खाइनि पहिरीं मूंखे त ॾे अल्लाह अल्लाह कामिल मुर्शिद होवे ऐसा बाहू कामिल मुर्शिद होवे ऐसा बाहू जे हर जगह विच खुशियां दिखावे हूं अवल में ते गम दिल दा कुछ रब दी राह दिखावे हूं कामिल मुर्शिद न खे चइबो आ मुर्शिद जे करे मुरीद जा हित हथ टंगे त को छा थियो मुर्शिद हो जेको झोली मदीने वारे जे दरबार में उतां किनी पंहिंजे गुलामन खे झोली भरे ॾींदो वञे मुर्शिद अचे तो परे खां ॾिसी मुरीद जी दिल ठरी पवे बिस्मिल्लाह करे जीअ में जाई वञे इहे न त परे खां ॾिसे पुट खे चइबो ॻाल्हि ॿुधो इहो कुकड़ो लिका साईं पे थो चए मथां कुकड़ो खणी वञे इहा कुर्सी लिका मथां साईं कुर्सी खणी वञे ओ ख़ुदा जा बाना इहे न कर मदीने वारो ॾिसी रहियो आहे तोखां ज़रूरु पुछंदो इहे न कर इमाम रब्बानी जे गुलाम उहो मुसल्ले जो टुकड़ो कढियो कढी पंहिंजे टोपीअ में बंद कयो नओं मुसल्ले जो टुकड़ो उन जगह ते हणी छॾियो पंहिंजी सवानियात में लिखनि था चवनि था अल्लाह जे इज़्ज़त जलाल जो कसम पहिरीं रात टोपी पाए तहज्जुद पढ़ी जीअं जो सुत से पाण फरमाईंदा ख्वाजा बदरुद्दीन 26 दफ़ा मूंखे मदीने वारे घोट पंहिंजो दीदार करायो हिक रात जे अंदर एक आशिक के इमाम रब्बानी साईं जे गुलाम के क्योंकि पंहिंजे मुर्शिद जे सजदे वारी जगह जो टुकड़ो पंहिंजे टोपीअ में मोहब्बत सां बंद करे चई पीरीअ जे सजदे वारी जगह काॾे उछलाया पंहिंजे टोपीअ जी इज्जत पटको आहे पंहिंजे पटके में बंद करे रखी रात जो सुतो त मदीने वारे मीर 26 दफ़ा दीदार करायो अल्लाह जे कामिल जो इहो कमाल आहे अल्लाह जे वलीअ जो इहो शान आहे पर उन सां दिल लगा रस्म अची करे पंज देयूं लाहे वे ख़ैर भलो ख़ैर पर जेका नियत करे उहो मिलंदे मोहब्बत उहा खणी अच त वञा थो पीरीअ जे दरबार में कटियल कलब खणी थो वञा हीअ दिल दुनिया जे मोहब्बत वारी खणी थो वञा मोटा वञा थो त दिल दुनिया दुनिया थी करे मोटा त मुंहिंजी दिल अल्लाह अल्लाह कंदी अचे वञा थो त दुनिया जी मोहब्बत मोटा थो त अंदर में मदीने वारे घोट जो इश्क मिलंदो वञे इहा तमन्ना कर इहा नियत कर इहा उम्मीद कर खुदा जो कसम यकीन थो सां थो चवे त तो कदे भी ना उम्मीद कोन थींदे पोइ जेकर ज़िंदगी में हिकड़ी आहिर कई तरह तुंहिंजो बेड़ो पार आहे हिकड़ो मीलाद कई तरह भी तुंहिंजो बेड़ो पार आहे पर हथन सां न हिन दिल सां कर त ख़बर पई त यार हीअ वारो अल्लाह ताला जा बारड़ा तकरीर खोड़ थी वे तकरीर चाहे तकरीर त आलिम कंदा मौलवी मुफ्ती कंदा हां त सजण साईं जो गुलाम आहियां बाक़ी आखिरी
नुस्खो ॾेई थो वञे। उहो नुस्खो इहो अथई पंहिंजे पाण खे सभिनी खां घटि सम्झ। नीत नीस्त अस्त अस्त नीस्त कॾहिं बि सिप समुंड जे मथां कान हलंदी आहे। यादि रखी छॾ, पाणीअ जे मथां कख पन फुज़ूल तरंदा आहिनि, जेका सिप हूंदी आहे सदाईं तरे में। कॾहिं कॾहिं मौज थींदी आहे त मथे निकिरंदी आहे। पंहिंजे पाण खे ईअं नीस्त करे छॾ, सॼी दुनिया खे पाण खां भलो सम्झो, सॼी दुनिया खे चओ त मूंखां भली आहे, पाण खे सॼी दुनिया खां घटि सम्झो। इंशा अल्लाह ताला तूं पंहिंजे पाण खे घटि सम्झंदो ईंदे मुंहिंजो ख़ुदा ऐं मुस्तफ़ा तोखे जे लकड़ा ताउदा मन ईअं तुंहिंजे शान खे मथे आधीअ जो उथी करे पिणीअ सां पेच पा, नमाज़ 5 गाना अदा कर, तहज्जुद जी नमाज़ पढ़ी, अखियूं बूटे मदीने वारे घोट दे मोहर करे चओ, मुंह में ऐब हज़ार मुंहिंजी पारत थई, महशर में मन ठार मुंहिंजी पारत थई। मुंह में ऐब हज़ार मुंहिंजी पारत थई, महशर में मन ठार मुंहिंजी पारत थई। या नबी या नबी या नबी या नबी। अल्लाहु अल्लाहु अल्लाह अल्लाहु अल्लाह, अल्लाहु अल्लाहु अल्लाह अल्लाहु अल्लाह, अल्लाहु अल्लाहु अल्लाह अल्लाहु अल्लाह। अखियूं बूटे दिल मदीने वारे घोट जे हुजूर में हाज़िर करे पोइ पढ़, मुंह में ऐब हज़ार मुंहिंजी पारत थई, महशर में मन ठार मुंहिंजी पारत थई, महशर में मन ठार मुंहिंजी पारत थई। पंहिंजा ॾोह ॾिसी ॾाढा अॼु पछतायां थो हाणे, मूं जहिड़े कमज़ोर जो सुहिणा छा थींदो पोइ सुभाणे। दिल जे हुजूर सां दवा कर, पंहिंजा ऐब ॾिसी दिल भर अॼु पछतायां थो हाणे, मूं जहिड़े कमज़ोर जो साईं छा थींदो पोइ सुभाणे। नेण वहाया नार मुंहिंजी पारत थई, महशर में मन ठार मुंहिंजी पारत थई। अल्लाहु अल्लाहु अल्लाह अल्लाहु अल्लाह, अल्लाहु अल्लाहु अल्लाह अल्लाहु अल्लाह। बारी बेपरवाह जे आॾो दफ़्तर मुंहिंजो खुलंदो, ॾोह कयो या सवाब कयो उते हाल समूरो खुलंदो। नज़र कजा नंगदार मुंहिंजी पारत थई, सोना यतीमन यार मुंहिंजी पारत थई, ग़रीबन जा ग़मख़ार मुंहिंजी पारत थई, अड़ियन जा आधार मुंहिंजी पारत थई, मदीने जा ताजदार मुंहिंजी पारत थई, महशर में मन ठार मुंहिंजी पारत थई, महशर में मन ठार मुंहिंजी पारत थई।